नमस्कार। देखिए अपना देश में जब से जो सबसे टफ माने कठिन और बड़ा एग्जाम कुछ होला उनमें से एगो बा नीट के एग्जाम। ये निकालने के बाद में गवर्नमेंट कॉलेज से मेडिकल कोर्स करे के जब से सुविधा मिलेला। एक तैयारी करे वाला लोग के संख्या भी जब से बहुत ज़्यादा बा। अरे वह आए दिन सुनत होके कि बिहार पुलिस के पेपर लीक हो गए, तब बीपीएससी टीचर के एग्जाम के पेपर लीक हो गए। अब जब से नीट जैसा एग्जाम भी वैसा फ्रॉड से नहीं बचल, लेकिन एमे जौन गड़बड़ी भइल बा उ सब पेपर लीक वाला समस्या से अलग बा। तो चलिए आज के वीडियो में समझल जाओ कि ई जौन गड़बड़ी भइल बा नीट के एग्जाम में उ का बा। आसान भाषा में चीज़ के समझे की कोशिश करल जाओ, एक कारण का हो सकता है। देखिए 2024 में एग्जाम के नोटिफिकेशन जनवरी में आई और मई में जब से एक एग्जाम भई, तो कैलेंडर के हिसाब से 14 जून के एक रिजल्ट देवे के डेट रखल गई, लेकिन एक और रिजल्ट जब से 4 जून के आ गई। 4 जून जन्मदिन माने चुनाव के रिजल्ट आई। इससे सवाल भी एक बार उठा था कि जब डेट 14 जून के रखल गई रहे तो 4 जून के रिजल्ट जारी काहे कइल गई। का ई जारी करे के पीछे ई वजह रहे कि जौन गड़बड़ी भइल बा एमे जौन स्कैम भइल बा ओकरा के छुपावल जा सके। तो ए पर भी जब से सवाल उठा था। आज देश के लगभग 23 लाख जौन लड़का नेट के फॉर्म भरले रहा लोग, सब लोग परेशान बा। वो लोग के गार्जियन भी परेशान बा। परेशानी के वजह ई बा कि ई जौन एग्जाम बा एक तैयारी करे में समय और रुपया जब से बहुत ज़्यादा लगेला। साथ ही में जब से छात्र लोग के भविष्य के बात बा। अब बात कर लिया कि इमें गड़बड़ी भइल का बा, तो देखिए 2-3 गो जौन गड़बड़ी बा ओके लेके जब से लोग ज़्यादा परेशान बा। जैसे पहला तो ई कि एग्जाम में टॉपर लोग के जौन संख्या बा उ 67 गो बा, माने 60 + 7 वाला 67 गो। कोनो एग्जाम में जब से टॉपर लोग के 2 गो से 3 गो होकेला। ये एग्जाम जब से 720 नंबर के होकेला। 720 में 720 लिया वाला लोग की संख्या जब से 67 गो। अब बताइए ये गड़बड़ी ना बा तो का बा। नीट एग्जाम के इतिहास में वैसा कबो नहीं केवल कि माने इतना संख्या में जब से टॉपर आवल, ज़्यादा से ज़्यादा 2 गो से 3 गो टॉपर होखेला। ये हर एग्जाम के बात बा। दूसर जौन बात बा वो ई बा कि ये टॉपर में से भी जब से 7 गो जो टॉपर बाढ़ लो उ लोग जब से एक एगो सेंटर के बाढ़ लो। हरियाणा के एगो सेंटर के बतावल जाता कि एगो सेंटर पर से 7 गो टॉपर आवल। अब बताइए मैंने पूरा एग्जाम में जब से 2 गो से 3 गो टॉपर आवल, लेकिन यहाँ एगो सेंटर पर से जब से 7 गो टॉपर आया था। वजह बात बा क्या। खैर ये सारा चीज़ पर तो एनटीए के सफाई भी आयल बा। वो एनटीए संस्था जो एग्जाम करावेला, तो सफाई के बाद हमने वीडियो में आगे करल दे। फिलहाल तीसरा गड़बड़ी समझी। तीसरा गड़बड़ी ई बा कि एग्जाम के वक्त जब से बहुत सारा जगहों पर पेपर लीक जैसा समस्या आई। लोग पेपर लीक के समस्या के कंप्लेन कर, लेकिन एनटीए ई माने के रावदार नहीं किए कि जब से पेपर लीक जैसा कोनो बात भइल बा। तो सुप्रीम कोर्ट में ये समस्या के लेके PIL दर्ज भइल। जौना पर सुनवाई करते हुए सुप्रीम कोर्ट कहला कि फिलहाल एडमिशन के जो प्रोसेस बा ओकरा के तो नहीं रोकल जात, लेकिन एनटीए के ई पेपर लीक वाला समस्या पर जवाब देवे के पड़ी। चौथा गड़बड़ी बा ट्विटर पे एक लड़की के रिजल्ट के मार्कशीट जब से शेयर करी गई। उनमें सीधा लौकता कि जब से वो लड़की 12th में फिजिक्स और केमिस्ट्री दोनों में फेल हुई। ठीक, लेकिन नीट में जब से ओकर रिजल्ट 720 में 705 बा और रैंक जब से 13 से 21 बा। तो सवाल ये भी उठता कि भाई ये कैसे पॉसिबल बा। मैंने जौन विद्यार्थी जब से 12th में फेल हो गई बा 21% या 31% शायद फिजिक्स या केमिस्ट्री में बा, ओकर जब से 720 में 705 नंबर आवता। ओकरा साथे प्रॉब्लम दूसर ई बा कि कट ऑफ जोन बा वो पिछला साल के मुकाबले 3 से 4 गुना जब से ज़्यादा बढ़ गई बा। अच्छा, एनटीए सारा गड़बड़ी के पीछे एगो सफाई देता है कि जो लड़का लोग के नंबर बढ़ल बा उ लोग के ग्रेस मार्क दिहल गई बा। तो सवाल ये भी उठा था कि ग्रेस मार्क्स कौना आधार पर दिहल गई बा। जौना लड़का लोग के ग्रेस मार्क्स दिहल गई बा उ लोग के एगो लिस्ट होके चाहिए कि हाँ कौना कौन लड़का लोग के दिहल गई बा ग्रेस मार्क्स। इस सारा सवाल और इस समस्या के साथ आज देश भर के नीट के लड़का लोग परेशान बा। आई हमनी के भी सोचे के जरूरत बा कि एक तरफ जहाँ हमनी के विश्व गुरु होके के दावा करता है आ दूसर तरफ जब से एगो एग्जाम भी हमनी के जब से सही से साफ सुथरा तरीके से जब से नहीं से करा सकत। पेपर लीक, एग्जाम कैंसिल जैसा समस्या से जब से देश के छात्र, देश के नौजवान इतना परेशान बढ़। तो ये सारा चीज़ पर जब से सोचे के जरूरी बा, सवाल पूछे के जरूरी बा कि ये कब सुधरी, कब तक जब से लड़का लोग एग्जाम कैंसिल होके के, पेपर लीक होके के ऐसे सब समस्या से जब से जूझत रही लो, अपन भविष्य के जब से अंधेरा में डालत रही लो। खैर ये सारा मुद्दा पर का विचार बा वो कमेंट करके बताएं। अब भोजपुरी में ऐसा वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब करी।